त गा का चलत हे? मान लो कि तुम्हर संगवारी के सेटिंग तुम्हर संगवारी के साथ गद्दारी करके निकल गे अउ अचानक से एक दिन तुमन देख डरे हो, ओला नहीं, बल्कि ओकर जैसे दिखने वाला ला, त तब हाल कुछ ये भौजी जैसे होही। कुछ समय पहले गौतम भैया हर कुसुम भौजी ल खोजे बर भयंकर वीडियो बनाइस अउ अचानक से एक बात निकल के आइस कि कुसुम भौजी मिल गई, वो भी प्लास्टिक सर्जरी करा के। अउ वो ये रहिस। हाँ, मैं मानत हव, दुनिया म सात प्रकार के शकल बना के भगवान ह भेजे हेवय। अब ओखर शकल मोर शकल थोड़ा बहुत मिलत हे, त एखर मतलब ये नहीं कि मैं कुसुम हवं। मैं किरण हव, मैं कुसुम नो हव। हाँ, बस एकरे बाद से भौजी के पूरा दिमाग के सरक गे। कुसुम कस मत दिखों कहिके अपन लुक ल चेंज कर दिस। कैसे? चश्मा पहिर के। आज मैं अपन लुक ला चेंज करके वीडियो बनात हव, ताकि मैं ओखर असन बिल्कुल ना दिख सकंव। चश्मा उश्मा लगा के मैं वीडियो बनात हव, ताकि मोर आँख वाँख कुछ ओखर से मत मिले। अरे ओ पाछू फेल मोहतरमा, चश्मा ल ज्यादा साफ तो तोर आँखी दिखत हे, अउ एला लगत कि लुके चेंज हो गे। ओ हिसाब से ते अपन डौका कमीज ल का पहिनही, एला लगही कि किरण नहीं, मैं करण बन गेंव। ठीक है, मोला तो लगथे ओखरे में कुछ कमी रहिस होही, ओकर हस्बैंड के में। रात वात के प्यार मोहब्बत नहीं कर सकत रहिस होही, कमी पड़ जात रहिस होही। वो औरत है बेचारी, है, फीलिंग है सबके, है कि नहीं? अउ ये भौजी ठहरे डॉक्टर, बिना सोचे बिना जाने सीधा देख के बता देथे कि का प्रॉब्लम है। बैगा मन ला घलो बिचरा के मामला में फेर कर दिही। ए सब चीज के कमी करबे त कोन औरत ह रही, बता न ते हैं, हैं? सारा दिन पी पी के, हैं? सारा दिन पी पी के। अरे अब यहू ल अंता डरिस कि गौतम भैया रोज पीथे, नहीं हो जे ठेका से दारू लाथे ओकर संचालक अस का? बेचारा भोला भाला शकल के हमर गौतम भैया के में छोले छिड़कत हे। पर्सनालिटी भी अपना इतना ओवरडोज करके रखे हो, पर्सनालिटी में भी देखे जाथे, सुंदरता भी देखे जाथे, हर चीज। ओवरडोज नहीं भैया, तो अपन पेट में सैकड़ों पानी के ड्राम ला गोंज के घूमथे ना। एकदम मोथल्ला हो जाबे त एकदम का करबे? का करबे? का करबे? अरे वही तो पूछत हूँ, तोर डौका के होती त का करबे? मोर बात ह भले तुमन ला कड़वा लगत होही, लेकिन सच्ची बात बतात हूँ, पर्सनालिटी ला आजकल देखे ल जाथे। अच्छा, पर्सनालिटी देखे जाथे, सुंदरता देखे जाथे। अरे गौतम भैया असन चार झन ला भी खड़े कर देबे ना, तभो म अंबानी के बेटा उकरो ले मोठल्ला निकलही। लेकिन ओला तो बम वाला डौकी मिलिस, अउ ना ही ओकर डौकी भागिस। हाँ, हाँ, हाँ। त भौजी, यहाँ बात मोठल्ला या फिर पर्सनालिटी के नहीं है, पैसा के है। बात ला घुमा फिरा के गौतम भैया के इल्जाम मत लगा। मोर पति ह मोतल्ला रहिस हे, लेकिन मैं ओला पतला कर डरे हूँ। ले, अरे पति के पताल के चटनी दे तो ओला पतला कर डरेस। अरे जहाँ एमबीबीएस के कोर्स खतम होथे, वहाँ ये भौजी के ज्ञान चालू होथे। I am not Kusum, I am Kiran. ओ हो, इंग्लिश। तब हम नहीं माने लोगन ह। चल निकल। नहीं सकव डोकरा। काला सकबे, ओकर तो मुंह चर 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 करत हो। डोकरा, मैं तो ओ कथों डोकरा। वाह, अति संस्कारी नारी हॉलीवुड में भारी। चंदू चैंपियन के फोटो लगा के टूटा वाला चश्मा पहन के अपन आप ला देसी मियाँ समझत हे। अब कहाँ गिस तोर अच्छा पर्सनालिटी वाले डौका? जे टकलू के फोटो लगा के नौबत आ गे। अउ का कह रेस? तैं ह सब चीज के कमी करबे त कोन औरत ह रही, बता न तैं ह। तहन का, एकर इही सब हरकत के कारण मनखे मन एकर कमेंट म करिया भांटा भेजे लग गे। ये कमेंट में करिया भांटा भेजने वाले बेर्रा मन, मैं एक ही बात बोलना चाहता हूँ, भांटा के अंदर मिर्चा नमक भरभरी वाला मिर्चा डाल के तोर डौकी के कुला में भर, बेर्रा हो, भरभरी उठा, उल्टी टट्टी हो जा, पकड़ छूट जा, रोगहा हो, मोला काबर भेजता पर डौकी कुला में भर, तो कुला में भर, भड़वा नहीं तो करिया भांटा का हरिया भांटा। अरे, अरे, भौजी, भौजी, रुक, रुक, रुक। अरे भौजी, बेचारा मन चार टाइम भांटा का भेज दी, 400 शब्द गाली 14 सेकंड में दे दे। अभी राजा हनी सिंह तो नाम के रैपर, ऐसी रैपर तो है भौजी ये। बकनी भौजी। लेकिन यही नहीं, भौजी रैपर के साथ साथ शायर भी हरे। अरे हाँ भाई, हाँ। प्यास के कमी पानी से पूरा होथे, मैं शराब ला पी के का करहूँ? प्यास के कमी पानी से पूरा होथे, मैं शराब ला पी के का करहूँ? अउ वइसने झगड़ाइन भौजी हर गली में मिल जाथे, मैं जी के का करहूँ? अउ मैं तभो रोस्ट करहूँ। इसे छत्तीसगढ़ में कौन डायरेक्टर है कि प्रोड्यूसर है, मोला नहीं पता, लेकिन इतना नाचत हे कूद कूद के, मैं तो नहीं देखे ओकर पिक्चर, कैसा पिक्चर बनाया, का पिक्चर बनाया, कौन सा हिट पिक्चर बना डाले, लेकिन इतना मटमटा मटमटा के नाचत हे, मोला एक ठन नहीं सुहावत हस गा तोर नचाई कुदाई हा, समझे? मोला गाली देबे दे लेबे भैया, लेकिन तोर मुंह घला मोला नहीं सुहावत हे, पक्का पक्का दाढ़ी मेछा हे। ओकर मुख नहीं सुहाय त तोर मुख ला टार ना, वो तोर आगू मार थोड़ी नाची सामोल देख के। वैसे डायरेक्टर के डांस कहाँ तो सुने कस। अच्छा, काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय, हाय रे मोर बरी नैना, तोर बरी नैना मा लड़ गे ना। त गा, अब मैं आप मन ला ले चलथों एक ऐसे दुनिया में जहाँ किलो या पाव नहीं, ग्राम चलथे। इंस्टाग्राम। जी हाँ, भिन्न भिन्न प्रकार के जीव जंतु पाए जाथे उहाँ। मेन तीन हे, छपरी, प्यार, धोखा। अउ आज हमू ल मिल गे रोस्ट करे के मौका, त आओ। मैं काबर ककरो बर जिंदगी ला अपन खराब करों? काबर कि आवाज पहिली ले खराब हो गे। पहिली रिहिस हे, ठीक हे। आवाज हा? अब नहीं हे। हाँ। आज थोड़ा प्यार जता दंव का, ते सिर्फ मोर अस, सबला बता दंव का? हाव का बाबू? हाँ। बाबू? हाव का बाबू? अबे टूरी टूरा ल बाबू कथे, टूरा टूरी ल बाबू कथे, इहाँ टूरी टूरी ल बाबू कहाथे। कोन जनी मन कहाँ ले आथे, अउ ये रिश्ता का कहलाथे? दो चीज से डरथों मोर जान, एक तो रोए से, दूसरा तोला खोए से। लाइन समझ मोर जान, दिमाग नहीं। बिल्कुल नहीं समझन, वो तो है ही नहीं। अब ये का रे ये? थोथना म घुनघुट्टी झूमत होही, तेला नहीं उड़ा सकत होही, लेकिन ये छपरीगिरी बहुत जरूरी हे। तोला का लगथे डार्लिंग, तोर जाए से मोला तकलीफ होही? अरे, 17 की उम्र में 18 ला रिजेक्ट करके बैठे हंव। ए, तू, अबे साले, जग माछी कहाँ झूमत हे? अच्छा, ए साला आलू के सेती आय। चल बे हट। साला तभी अतिक जान ले माछी झूमत हे। नाम तो नहीं लेंव, लेकिन संभल के रबे, बदला जरूर लूं। अरे का दिन आगे, एकर लिपस्टिक ला का चोरा के लेगे, ये तो छपरी गेटअप में आके बदला लेके बात करत हे। अब एक काम कर बहनी, बदला बाद में लेबे, पहिली मनिहारी दुकान में जाके 10 रुपया के लिपस्टिक ले ले। अउ अभी 17 का हस, लइका हस, लइका जैसे ठीक। अरे, अरे, नोनी, का मतलब जीजा? फिर पैसा वैसा नहीं दों मैं। 36 कुत्ते भौंकते हैं मेरे पीछे, अब भी भौंको, 37 हो जाएंगे। लेकिन कुकुर के आवाज तो तोरे घर डाहन ले आथे। होगे, निकल गे हवाबाजी। ओ दीदी, का जरूरत रहिसे 36 ठन कुकुर के रोटी झटक के लासे, जो मन अभी तक भोंकत हे। ओ 36 ठन कुकुर भोंकिस कहिके मुड़ी खजवा तो ऐसे हे, मानो वो कुकुर मन एकर मुड़ी म चघ के नाचिस हे, नाचिस हे। काश मैं लड़का रहतेंव, कोई कुछ कतिस, बेटा ये कर दे, मैं बाइक निकाल के। ओकर बाद दादा कतिस कि पेट्रोल तोर बाबू भरही। अउ ये डाहन भिखमंगा संगवारी मन फोकट में जाब खड़े रहतिस ते अलग, भले 5 सीट में गाड़ी ही क्यों ना खतम हो जाए। कोई मोला बात सुनातिस त मैं भी कहतेंव, तुमन ला पालहूं काफी नहीं है का? अउ बाइक ला पकड़ के। अच्छा, तहन ये सब सुन के दाई ददा के डर के माहौल बन जातिस ना। अरे टट्टी, कते हा चप्पल निकालतिस, कते हा भारी निकालतिस, कते हा टंगिया बसला निकालतिस। अउ अगर एला नहीं निकालतिस, त सीधा गोड़ हाथ ला धर के घर ले निकाल देतिस। ऐस बड़ा पलैया। काश मैं लड़का रहतेंव, मैं भी रात रात भर स्कूटी में फुर्र। स्कूटी? गलती से सही, लेकिन अब ऐस अपन बिरादरी में स्कूटी। ओम फट। अबे, झझक गे रहेंव, काल बीच जंगल में मजा पिला गे के। ले बता, का काम हे? के दिन मा मैं कूलर बन जाऊं, ठंडी के दिन मा मैं गरम हो। तहन बरसात में? मजा मार लेना रे, मोला पटा के मजा मार लेना। अरे, बीच जंगल के करिया बांस, गांव शहर के मन ला परेशान करके सुकून मिलिस, जे एक जंगल में भी आ गयो। वैसे सामान्य सूत्रों से पता चले हे कि वो जंगल में बांगड़ू नाम के एक ठन भालू घुस गए हे। वो ओकरे सेती जितना जल्दी हो सके वहां से निकल जाओ, नहीं तो अगर ओकर सपड़ में आ गयो ना, त तोर हालत ला देख के वो अपन बिरादरी के समझ के तो लेग जाही। तहन ओ जहन मारत रबे ते मजा। चलो मान लो तुमन निकलो गड्डी लेके, अउ ते एक मोड़ आगे, अउ वो मोड़ में कुछ ये सीन चलत हे। तोर बर मया मोला भारी हे, हरे कलर मोर कारी हे। ना मया भारी हे, ना कलर कारी हे, लेकिन एक आध झन लौंडा बाइक से गिर गे, त एमे तोर जिम्मेदारी हे। गोरी गोरी मन बुकिंग होगे, अभी तो मोर दिल खाली हे। अरे तोर दिल खाली हे, सड़क नहीं। मंदहा मन तो बेवजह बदनाम हे, असली दुर्घटना तो एमन कराथे। एक समय रहिस हे जब सड़क में मंगइया मन ह नाचे, अउ अब तो त गा, अभी फिलहाल हमन मटकी नामक गांव में बेचारा गरीब किसान मन ल उकर घर अउ जमीन से हटाए जात हे, अउ भी सरकारे मन के द्वारा। त आओ, हमर संवाददाता ले चलथे वो गांव के विधायक के पास, श्री आलोक वर्मा जी के पास। अबे जाना, अबे जी, स्वागत हे हमर भसकोड़ो न्यूज में। अउ आज हमर साथ हे आलोक वर्मा। देख भाई, एक बार अउ पहिलीच ले बता देथों मैं तोला, उही पूछबे जे मैं तोला बताहूँ। अउ अगर ते ज्यादा टेंव टांव करेस, त फिर देख ले। काबर कि इसने 2 दिन हो गे, जर बुखार के कारण दिमाग खराब हो गे। पता नहीं कोन मोर नाव के टोटका बांधत हे। हाँ, ओकरे बर तो तोड़वात हो गरीब मन के घर ला। अच्छा, अब मैं तुही ल पूछथों, तोर खुद के अलवा जलवा घर में रहना तोर बने लगी, जिहाँ पानी के बिल, गाड़ी के बिल, बिजली के बिल, साग भाजी के बिल, अउ यहाँ तक के सेप्टिक साफ करिया के बिल दे लगे। अउ एक डहर ताजमहल, फाइव स्टार जैसी एकदम फर्स्ट क्लास घर, जिहाँ तोर कुछ चीज के टेंशन नहीं लगे, बस आराम ही आराम। त लेकिन आप ला शरम नहीं आए? जिही मन आप ला जिताइस हे, उकरे जमीन ला हड़प के आप मन राज करे बर देखत हो। अब नहीं, शरम आथे एक आध कन, लेकिन लालच आथे ना, तब वहू शरम भाग जथे। अउ रही बात मोर जिताए के, तो ओकर लिए मैं गांव वाला मन ला धन्यवाद तो बोलेच हूँ। अउ बेचारा गांव वाला सीधा साधा आदमी हे, एक बार में मान गे। अउ देखो न भाई, मैं थोड़ी ओकर जमीन ला छीनत हों, हड़पत हों, वो तो ऊपर डहर ले ऑर्डर, का कर सकत हों? नहीं तो आपे वो एरिया के विधायक हो ना, आप नहीं जानहू त कोन जानही? अच्छा ठीक है, लेकिन एकदम से ऊपर कोती मंत्री मन जगह अपन के सीधा संपर्क तो है नहीं है, जो मन ला एकदम से बता सकन कि भैया ऐसे ऐसे दिक्कत आ गए है। अउ वहू मन ठहरे बहुत बड़े बड़े काम वाला आदमी, ओकरो मन जगह टाइम कहाँ है भाई इतना? वो मन थोड़ी मोर जगह फोन लगा के पूछत हे कि फलाना ऐसे ऐसे प्रॉब्लम हो गए है का तोर एरिया में, है ना? त एक अउ सवाल रहिस हे। रुक, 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 मंत्री जी, मंत्री जी। हेलो, हाँ मंत्री जी, हाँ, नमस्कार, नमस्कार। हाँ, हाव, हाव, लगाए रहो ना, वो थोड़ा सा काम आ गे रहिस मंत्री जी। हाँ, अरे नहीं, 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 वो गाँव वाला मामला नो है। हाँ, वो मैं ये कहत रहूँ आप ला कि आपके पास टाइम वाइम है का अभी? मतलब कभी? हाँ, वो का है ना, अपन पिक्चर ला प्रमोशन कराना रहिस हे। हाँ, हाँ, नहीं, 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 ओकर टेंशन मत लो आप ला, टिकट बुक हो गए, दोनों के साथ में टाकीज में देखबो पिक्चर। हाव, हाव, अपन पिक्चर ला, हाँ, जी, जी, हाँ, हाँ, नहीं, नहीं, अपन एरिया में कोई और दिक्कत नहीं है, सब ठीक है, हाव, हाव, नहीं, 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 सब ठीक है, जी, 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 हाव, हाव, हाव। हाँ, त मैं ये कहत रहूँ कि हमर मटकी गांव बा बहुत ज़्यादा दुख हे। अब देखबो, प्रयास करबो, बिल्कुल करबो। लेकिन आप तो मटकी गांव बर कोई भी सोशल मीडिया में दुख जाहिर नहीं करे हो, अउ आपके मुही ल लगे हो गए 2 महीना ले ज़्यादा, अउ ओकर रील के रील अपलोड करते जात हो इंस्टाग्राम में, त एक ठन रील काबर अपलोड नहीं कर सकत हो मटकी गांव बर? अरे विधायक ले पहली हीरो है हीरो, अउ तोला का लगथे मटकी गांव बर दू ठन रील का डाल दूं मैं, अउ हीरो बन जाऊं? हट, एक तो अतिक दिन ले मैं चुप का रही गो, मटकी गांव के सियान मन ऐसे खोदियार खोदियार के गारी दिस कि मोर कान के कंगवा इंचे सटक के मर गे। अब इही आग में मैं घी डाले असन कोनो रील ला डाल परे हूँ, त कमेंट में ऐसे ऐसे शब्द है ना, जेल देख के भी मैं नहीं देख पाहूँ। तहन विपक्ष के आदमी मन हंस हंस के चिढ़ई ते अलग, अउ एक तो विधायक आदमी कमेंट ला बंद कर ही नहीं सकन, गारी ला त हमीं ल सुने लगी ना। हे, हाँ? कैसे भैया, का हो गए, काबर रील नहीं डालस? अरे वो डाटा खत्म हो जात रहिस ना हर रोज, अब डाल दूँ आज। हॉटस्पॉट देव का? नहीं समझे मोरो। अरे मुन्नू, निकाल एला।